काहीतरी फुलन जावा। जावा, जावा रे। ते उद्देशेती से महाराज लोक आता मिले छ। आवगे, आवगे। चालो। वा। अब वेळ कमी छ। कमी छ, कमी। निवदे टाइम वेगोच करताना गडबड चालू छ। तू आजी असं सुंदर परिवार, कैलासवासी दुर्गाबाई रामधन चव्हाण। शाबास। ए याडीन जातानी आज 13 दन वेगे, तेरवीर निमतेती कार्य छ। छ रे छ। तीन बेटा, चार बेटी। वा, वा, वा। पुन्हा साजी उच्चार करू छो। हा, हा। ए भिया, सुंदर परिवार छोडतानी याडी चलेगी, चलेगी। सने सरीको घरदार छोडन सेन चलेगी छ, सेन जाणो लागच। जाणो लागच। याडी चलेगी, काही नवल बात छेनी। छेनी, छेनी। तमेन हमेन सेन जायेर छ। वरलालार महाराज जावा लागच रे। सकून। महाराज बी जायवाळा छेनी, महाराज काय हात रेवाळा छ काय? महाराज। आणि महाराज चले जाय, तमारो खूबी रे। तमार से 40 महाराज नंबर छ मारकन। छ कोनी का? महाराजार भरोसे पेट भररे छो, महाराजाने शिरांग घाला करन कछो। अबालेर बापून हम नंबर लियाला जाऊन फिट करलाचा। छ कोनी? हा बा। बस तमारो कार्यक्रम चालू वे। चालू रे, ईश्वर सिंग महाराजेर भजन। करन आवडीच एक विनंती करेवाळो छो, प्रार्थना करेवाळो छो, सेवा भाया। बोल रे। ए हमारे चव्हाण परिवारेर ऊपर, कटमाळेर ऊपर आवडा मोटो दुःख पडगो छ। पडगो, पडगो रे। ए दुःखे माईती सावरे, पुन्हा ताकद द। द रे द। पुन्हा ये तीन बेटा चार बेटीन, पुन्हा आजी नाती पोतेन सेन हुबरेर ताकद द। वा रे वा, वा, वा। पुन्हा दुःखे माईती सक मळाय सारू तारे सामू आरे छा। अरे, अरे रे। तारे चरणेर माई विनंती कररे छा, प्रार्थना कररे छा, धावा कररे छा प्रभु। हा, हा। आणि कार्यान सुरुवात करायचा, सुरुवात। वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु। वा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। वा, वा, वा। धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीण गेला। ए सेवा भाया, हा। धन्य आज से साधू संतेरो दर्शन वेगो। वेगो, वेगो। अन अनंत जन्मेरो शीण चलेगो। चलेगो रे। करतानीन, हा, हा। साधू संत के लागे, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सेवालाल महाराज की, जेतालाल भगवान की, धर्मगुरु रामराव महाराज की, सती सामकी मातोसरी की, बोलो रे भाई सब संतन की। सेवालाल बोलो, जय जय सेवालाल। नामेपणाने, हा, जीवनेर उद्धार करला। करेरो रे। ए नामेती, हा, ए जीव जडजीवेर उद्धार वेजावच। वेजा, वेजा रे वेजा। कारण नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। शाबास। नामे बिना, हा, ई साधन दुसरं छेनी। छेनी रे, छेनी। एकांदी डाह्याम जर पडेर विय, वा, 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 वा। एकांदी पाणी माई जर तरेर विय, तो आपण कडेर ऊपर भोपळा बांधलिया। हा, साधनेर अन डाह्यार माई साधनेती, भोपळारे साह्यती, भोपळारे साधनेती तर जाया। तर जाव। पछी आवडा मोठो डाह्या छ, आवडा मोठो सागर छ, संसार सागर कच येन। वा, वा, वा। ये संसारेम आचे आचे दबन मरगे छ। मरगे रे, होटो फरे कोनी। राजा रंक। जर्जर वेगे। फकीर। अरे वा। छे, हा, जर्जर वेगे संसारेर बोजा हेट दबन। मरगे। तमार हमार काई दिशा छ? हवनी। संसार केनी विय कोनी। कोनी रे, पूर्ण वियच कोनी या। हा, हा। संसार केरी कोसान गे कोनी। कोनी मारो, मारो। संसार गौर बापू केरो पुरो विय कोनी। कोनी रा। तमारा हमारा व्यवहार छेनी। छेनी, छेनी। हमरा अथांग सागर छ। वा, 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 वा। ते डाह्या माईती जर तरेर विय तो नामेर सांगड बांधला। हा। भगवंतेर नामेर साधन बांधला। कन करा। वा, वा। करा रे बाबांनो साधन हरीचे, शाबास। झनी करणीचे करू नका। वा, वा। साधन भगवंतेर नामेर करा। करा नी। भगवानेर नामेती तरन चले जावा रे, तरन चले जावा। हवा, हवा। पुन्हा आसो जन्म मळेवाळो छेनी। छेनी, छेनी। आवडी संधी पुन्हा मळेवाळ छेनी, पुन्हा आपणेन भजन सांभळेन मळेवाळ छेनी। छेनी। पुन्हा आपणेन तेरवी देखेन मळेवाळ छेनी। हा, से। अरे, एकादी बळदेर जलमेर माई जाया तो खुटाती बन जाय रे। से आता वो तो वाटिये काई भजन सांभळा करन। आता कळेवाळो छेनी, कळेवाळो छेनी। छेनी। याच देही याच डोळा। हा। पहा भक्तीचा सोहळा, पहा मुक्तीचा सोहळा। वा, वा। येच देहती, येच डोळाती आता देखलो, आताच पंढरी देखलो, आताच काशी देखलो, आता मथुरा देखलो रे सज्जन हो। हे आता पुन्हा छेनी, पुन्हा छेनी। एक एक दन, एक एक क्षण जीवनेमध्ये कमी कमी हेते जारे छ। वा, वा। म तो केरो छू, ई वात म केरो जको कळजेर ऊपर लखलो। लखलो। एक एक दन, एक एक क्षण या जीवनेमध्ये कमी हेते जारे छ। हाई वात जो मनक्या कळजेर ऊपर लखली नी, हा। मनक्या रस्ता छोडन जायच नी भिया। चार दाड आग बचिये। लखले। छ कोनी काई? कळजेप लखले बचिये। अरे मामा। हा। सासी वात खर केरो छू। खरंच केरो। एक एक दन, एक एक क्षण जीवनेमध्ये कमी हेते जारे छ रे, कमी हेते जारे छ रे। जारे, पुन्हा छेनी, पुन्हा छेनी, आयवाळ छेनी। हा। बोलता बोलता तारो आजेर तारखीम तार वय जर दिटे तो 50ी वलांडगो छी, तार 10 खांड वरस रेगे बेडो। 10ेर माई। 60-65ेर माई चले जारे छ। ई याडी 85 वर्ष जगी तन वाटच काई, म बी 80 वर्ष जगी करन। सगळं छेनी। कारण सेवा भायान प्रार्थना करेवाळो छू। हा, हा। सेना पोसेवाळा का लागी वेळा। काई केरो छ भजन? हा। सेना पोसेवाळा का लागी वेळा। बोल, बोल। नाकी जीव जावगो सासरे मारे का सासरे मार। शाबास। तोन हात जोडू रे। हा। रूढी आजो लेजो मान मारे। नाकी जीव आवगो छ सासरेर माई प्रभु। हव रे, हव। ए सासरेर माई घणो सासरो वेरो छ। अरे कतरा काढू। सासरे माईती याडी माहेरम चलेगी भेन। चलेगी, चलेगी, चलेगी। छ कोनी काई सासरो छी सासरो। हव, सासरेम कतरा। संसार दुःख मूळ चोहीकडे इंगळ। शाबास। विश्रांती नाही कोठे। वा, वा, वा। रात्रंदिवस तळमळ। शाबास। ई संसार दुःखेर मूळ छ। छ, छ। संसारेर माई ई छेनी, ऊ छेनी, ई छेनी, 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 छेनी छ। छेनी, करतुक, करतुक। कतराई बी लावे संसारेम कमी छ मोहन महाराज। हा। छ कोनी काई? हवनी। करन सेवा भायान हात जोडरो छू। संसार सेन पोसेवाळा का लागी। अरे। ये संसारेम घणे त्रास देरे छ भेन। अतराज कोनी। हवा। मार जे जटाणी छ कल्पना नामेर। हा, वो तो घणो हरान छ कदी काई। हरान करे। ई काया कल्पना नामेरी मारी जे जटाणी छ। ए छ। ये सदा मन ये संसारेम त्रास देरी छ। देरी छ, देरी छ। कारण सेवा भाया। हवा रे, हवा। नाकी जीवा उभो रे सासरेम, सासरेम। हा। तोन हात जोडू रे। एक वेळा लेजो मन मायरेन। ए भजनेन सामळताणी रमेश श्रीराम चव्हाण, ए प्रेमी संती 21 रुपया छ। ओ दिनेश कातेती सेवा भाया संकेर जेता भाया रकाडवने सकेती। वा, वा, वा। अतराज कोनी। अरे, हा। ए महाजन हाती मारे जापती। ए काम क्रोध भाई मारे जापती। बांध रे गळा। याडीरो मोटो जमाई अंकुश दादा राठोड, ए प्रेमी संती 101 रुपया छ। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। याडीरो बेटा दत्तात्रय रामधन चव्हाण। शाबास। एने संती सदा हमार भजनी मंडळीन 101 रुपया छ। वा, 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 वा। ओ दिनेश कातेती सेवा भाया सामकी याडी जेता भाया रकाडवने सकेती। हवनी, हवनी। कारण भगवाने कन काई मांगा? बोल रा। ए लोकुरो, ए जीवनेर माई, हा। ए षडविकार हमनेन सतारे छ। वा, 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 वा। छ कोनी काई? कोण बाजून कावळ लागिय? मदन हाती मारो पती। वा, वा। काम क्रोध भाई ओर छ साथी। शाबास। छ कोनी काई, मालक सदा घरेर माई सतारो छ। हवनी, कसे और साथीदार असे छ। हवरे, हव। काम क्रोध ये खूब हमनेन सतारे छ। हा, हाटीले। अरे माहिती तारे समो आये दे रे कोनी प्रभु। कोनी रे, कोनी। फेर आवा केरे छ तारे समो। फेर जाऊ केरो छ पंढरपूर रे, लार खेचच मायारी डोर, मायारी डोर। करताणीन। हा, हा। भगवान तारे कन काई मांगा, काई? याडी हमार तारे कन आईच, तारे दरबारेर माई आईच। आईच, आईच। ये रे, हा। जीवात्मान शांती मळे द शांती। मारी याडी हरदम परच रे वीररिया, याडी भेना जुरा चार। याडी हरदम परच रे वीररिया। करण भजन कच। हा। मारी याडी हरदम परच रे वीररिया। दगडी तिन्ही भेनेर मने मनेर माई झुर्री छ। झुर्री, झुर्री रा। छ कोनी काई? हवरे, हव। जना जना हम आता। हा। हमारी याडी आंगणेर माई आवा। हवरे। जनी आंगणो सारी भरो भरो दकावा। दकावा, दकावा। पण याडी मात्र अब री कोनी। कोनी, कोनी रा। याडी अनंतेर माई विलीन वेगी। वेगी, वेगी। ए काई याचो खल मारे याडीन बाने। अरे वा। हमरा सरकार घालले तरी हमारी याडी जर आंगणेम बेटी बाटी दकाई तो। हवनी। असं शोभा कोनी काई? वा, वा, बरोबर। काई सारखी याडी नाही दका। अरे वा। ए, काई याचं खल मारे याडीन बाने। कीर्ती रेगी। मूर्ती, मूर्ती, कीर्ती चलेगी। छ कोनी काई? हावा। अब लार रेगी छ कीर्ती। कीर्ती। अब आपण फोटो ऊपर देखे माणसा। वा, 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 वा। सूरत तारी चली जाय रे, पण लार कीर्ती रे जाय, कीर्ती। रे जावे। सूरत से कीरत बड़ी यारो। वा, वा। बिन बाकी उड़ जाय रे। बोल, बोल। सूरत तारी चली जाय रे, कीरत कभी ना जाय रे। सूरत चली जायवाळ छ, पण कीर्ती लार रेवाळ छ भेन। रियाळ, रियाळ। देखनी ये हमारी याडीर कीर्ती। कीर्ती। लार रेवाळ छ। हवनी। शेवटे ताणी माळ सोबते ताणी जायवाळ छ। हा। छ कोनी काई, कधी कधी देखाचा हमार माळकरी। वो याडी छ। हमार सामू डोकरी डाकरी, डोकरा माळकरी जर गेया। हा। तो शेवटेन बेकार मांगच। खा पिन जावच। छ कोनी काई? वही डोकरी खाळ कोनी। पण आहा। ई याडीरो हाड बाटो कोनी तिकरे। कोनी, कोनी, माळ देखनी घरे पाच होय की माळेच गळे मालकणी डोकरी छू। अन मन प्रत्येक कार्यक्रम कच विष्णू बेटा। हा, मार कार्यक्रम तोनच बलाळ चुकत, ई जाय केन कच बलाव कर। वर मावंदा वेगोच कच मामा। वारे पटा। वर तेरवी नाही की तरी चालच, वर हातेती वर अन्नदान पुण्य करना की वो। वर हातेती देखली ती किदेचक न किदेच लार छिचा। छ कोनी का? हा बरे। ए भजने सामळताणी अनिता राजू राठोड। वा, वा। एने समती 101 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। शाबास। ओने साथोसाथ सुनीता जालिंदर राठोड। एने समती 51 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। वा। ओने साथोसाथ चंद्रकला परसराम राठोड। हा। एने समती 51 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। अरे वा। संगीता रमेश राठोड। एने समती 51 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। शाबास। ओने साथोसाथ शोभाबाई रोहिदास राठोड। अरे वा। ये हमारे बहने समती सुद्धा हमारे भजन मंडळीन 51 रुपया आवच। वा। इसे दिनेशी खाती सेवा भाया सन केड जेता भाया रकाड सेन सकेती। देवाळेन सकेती, न देवाळेन केती। अरे सेन सकेती रकाड ओने साथोसाथ हरिभक्त पारायण विठ्ठल महाराज। हा। ये हमारे माऊली समती कनेती प्रेम देवाळा हमारे विठ्ठल भिया। वा, वा, वा। ए महाराज समती 51 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। हा। करण कियर छ। हा बरं। मामा एक दन असं वेगो। काई वेगो? अब एसटी महामंडळ। हवनी। लार इलेक्शन रांग सवलत देना केते। देना के, देना के। से महिला मंडळ। महिला तिकीट छेनी। छेनी फ्री, कती हिंडो न कती जाओ, पामणे चरी खाओ। एसटी मा ये पगच कोनी मेले दिनी दुसरे। हा, हा। ये हमारी लाडकी भेनेर जर गर्दी देखा कोनी काई बस स्टँड पाहतो जातो भगवान। आका वोच छ रे। लार तुळजापुरेन के हमार सारी परिवार वेताणी। हा वा। तो ओ तुळजापुरेम गर्दी नावडेनी, प्रत्येक देवेर तीर्थेर ठिकाणी गर्दी नावडेनी। से याडी भेने दका पुरी। अब एक याडी। हा। ओ पोतीन लेताणी पंढरपुरेन जामेली। जामेली, जामेली। इटले समदे। लारवर परत देखो महाराज, काय अंधारा थोडा येतो। सुभाष दलसिंग राठोड, ते प्रेमी समती 101 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। नाही वर पर देखो। अब पांडुरंगेर दर्शन वेगो। वेगो। आणि पंढरपूर सारी धोकताणी। हा। अब आलोट गर्दा, बस स्टँड पर पग मेलेन जागा छेनी। जागा छेनी रे, छेनी। एसटी फुल भरागी। हा। अब एक एसटी छुटगी, दुसर छुटगी, अब करिया काई, एकेन जागा मळ जातो, एकेन मळेनी। मळेनी, मळेनी, आज गर्दाच वच सनी। आवडा मोठो गर्दा। हवा, हवा। अब पोतीर नाम र पप्पी। हा। पोतीर नाम पप्पी। पप्पी र। हावनी। जना। हा। जागा मळेनी। मळेनी, मळेनी। कोईतरी बळरेटीती गाडी माई चढगी। चढगी, चढगी। कंडक्टरन केरी, जागा दिची की जरशेक। हवनी। याडी कला, तुला काय कळत नाही का? जागा इथं उभा राहायला जागा नाही का लागो माणसाला? आम्हाला तिकीट काढायला वेळ नाही का लागो याडी? छ कोनी काई? हा, उभा राखा लागो अर्धा तास। पण जागा। हवा। मन मती द। मती द रे। मन मती ल के लागो। मती द। पण मार पप्पी तरी ल। वा, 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 वा। जन कंडक्टर केला, भानू काय वाची, काय केली डोकरी? यांनी गहिरीची काय बा डोकरी कला बाई? मन मत ल के लागो। मत ल, पण मार पप्पी तरी ल। मार एक नानकीस पप्पी, पप्पी छ। हा, वन काय मालम रे छोरे नाम पप्पी जको। छ कोनी का? हवनी। करण की छ? बोल रा। नाम बी भारी वाना वानार पाड रे सा। नाम अब तो बंटी जास्त जोर छ। गोलिया। हा, गोली। गोली। गोलिया। पप्पी। येत येतच गोलीन गोलिया नी हो। आजीचं बाबा, अब नवीन एक फॅशन आयचं बाबू नामेर। अब काहीच न काही नाही, मार छ कोनी काई, छ कोनी काई भाऊ? मग बादशाही जागा सांभाळसू। हा। बाबू। बाबूजी भाई। अब मारी एक छोरी नानक्या समान एक पोतो छ जको। तो हेट कार्यक्रम गे हम परळीन। ओर नाम सबीर भाई बा। अब जातो जातो माजलगाव छोरीस मग चालतो चालतो बोलन चले जावा। हा वा। ओ गब्बर भाई पाडो नाम, गब्बर भाई। जकोर नाम बाबू पाडे मेल्यो का बेटा। ठीक छ, ठीक छ रे, वसे नाम ला। काई केरी छी बाबू, बाबू? हा। कारण केरो छो, कालांतरे ती नामे सदा बदल वेतो जारो छ। वेगो, वेगो। आकड्यार नाम रा हमार दगडिया, धोंडिया, धोंडिया, सकरिया, हरसिंग्या। छ कोनी काई? हाव। आंगड्यार हमारी याडीर नाम बदली, सोंबली। केसरबाई, मुक्ताबाई। छ कोनी काई? जनाबाई। आब वसो रे कोनी। आब। करताणीन? हाव। याडी हे बेटी बेटाना सेना छोडागी। याडी हे बेटी बेटाना सेना छोडागी। ए या, सेन भुलाडी देगी, सेन चाट मारगी। मारगी, मारगी, चलेगी। छ कोनी काई? कना चलेगी जेरो पतो लागो कोनी, पतो लागो कोनी। कोनी, कोनी रो। कतेन आयन कतेन झल्लेगो जेरो मेळ कोनी लागे दिनो। अरे वा। छ कोनी क? हवनी। कतराई आपण गोडेन गोडो देतानी हनु बेटे जरी रिया। बेटो रे, पण कतेन आवच न कतेन झल्ले जाव जेरो पतो लागे दिनी, पास लागे दिनी मोहन महाराज। हवनी, हवा। कारण साधू संत केलाग मायबाप हो। हा, हा। काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप रे। तेव्हा। एक दन काळेर उडी पडेवाळ छ। हा। आणि मग कोई छडायवाळ छेनी, कोई छडायवाळ। कारण साधू संत केलागे। वा, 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 वा। मत गुता रे मनी माया जाळी मत। मानसिंग गोटीराम सांगळे। वा। रे बाळा बोदेगाव। वा रे वा। ये हमारे सेवाभाया प्रेमी समिती हमारे भजनी मंडळी 101 रुपया आवछ। वा, वा, वा। करण केरो छु। हा। माया जाळीर माई गुता मत, करण साधू संत केलागे, नको नको मना गुंतू माया जाळी। वा। काळाला जवळी ग्रास वया।